बाबा आई हो दादा फिर मनोबे ना नू दीपक हमारे वाला हकारे ना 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 वो हो सकेला। ए भाई अंबानी के बाद आप ही कमाए हैं पैसा, हम लोग थोड़ी ना कमाए। ए भाई दे तब की छीन ली भोरे नू क्रिया को समखिया के। हाँ जी देखिए एगो देख के 3 गो निकाल ले तो का करबे करे मिलल हनानु गाना पर देखी तो अच्छा लगी तो तनी मनी मनोबल बढ़ाई सब है। हाँ जी ना तब हमनी के काटी फैक्ट्री में पूछे वाला बा ना बाबा राजा जी का तूरल रे देहिया कर दिया होला बड़ी जो राजा जी के तूरल रे देहिया कर दिया होला बड़ी जो राजा जी के तूरल रे देहिया सैया हो गई छोटे छोड़ी गैया सैया हो गई क्या बात है मान लो बचनिया मोर किसके ले आवना हर दिया किसके ले आवना हर दिया कर दिया होला बड़ी जो राजा जी के तूरल रे देहिया कर दिया होला बड़ी जो राजा जी के एगो गाना रहे नर्सरी क्लास में सुनले रही राजा हिंदुस्तानी में अरे परदेसी परदेसी जाना नहीं यही गाना भोजपुर में फंस पैनी। हाँ जी अपना बाबूजी से कहने के तरफ भोजपुरी गाना बन सकता है काहे कहले कि काहे ना बनी हाँ जी तो हिंदी का के का करब जो भोजपुरी में गीत ना रही सही तो वही घड़ी गीत लिखाई। कब अरे ये गोरी कोइलू नु हो दिल के चोरी हो दिल के चोरी ए गोरी कोइलू नु हो दिल के चोरी राजा जी के हेलो बोलू भाई एगो चीज क्षमा चाहब। हाँ हाँ काला जामुन हाँ विजय चाचा के और भाई के आदेश होके तो हम चाहब कि एगो बात कह दे रहुआ हाँ ये हिंदी और बांग्ला भोजपुरी है कह तो तू कह भाई हो कह दी रहुआ मैंने कह दे रहुआ एक लाइन पूरा हो जाए तो फिर मार दे ना कहे ना सुना सुना आरे सासू सुहागी कोरोना हो जो पटना से पैदा बोलाई दो पटना से पैदा बोलाई दो दरदिया होला बड़ी जोड़ कह का कह चलत रहे बाबा।
छपरा के एगो बहुत सुंदर कवि जिनकर नाम फागु बाबा रहे, वहाँ के एगो बात कहत रहे। वाह वाह कि अब ना भाई हमारा जो याद हो सब दिन के बोलिया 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 साल लाएगा सब दिन के बोलिया साल लाएगा सब दिन के एक मन करे घर में हंसरी जहरवा खाके अरे मरती फागु बाबा कहले ओरिया से जोरिया चिंता से अरे गलता यारा चिंता से गलता यारा चिंता से जय हो